जय जोहार संगवारी हो, आज के व्लॉग में आप मन के बहुत ज़्यादा स्वागत है। आज के व्लॉग ला मैं हा अभी चालू करत हव शाम कर, और मैं हा अभी सबके पार्सल ला पैक करत हव संगवारी हो, देख सकत हव। और आज एक ठो चीज भी बताने वाला हव आप मन ला। और एती बर एदे हमर मन के चलत हेवय चाय और ब्रेड। और एती मम्मी आए है मोर, मम्मी जय जोहार। जय जोहार संगवारी हो। तो मम्मी आए संगवारी हो आज, अउ अभी नहीं रुके, अभी जाही कल, अभीच्चे जाही थोकन के बाद में। अउ आही ना तो फिर अच्छे से मिलाहूँ आप मन ला। अउ काबर रोवत हे ते हा? हाँ। तो संगवारी हो, अभी भैया आ चुके हैं मम्मी ला लेगे बर और बाहर जाबो कहात हे, तो जाबो। अउ अभी काय करे सब कोई दिखात हव। एती हिया का करत हे, का करत हे चिया? एती दिखा। हाँ, जय। अब एती पति देव आ गए हे और एती भैया है ना, बिट्टू पढ़ावत हे। और मम्मी रेडी होवत हे। तो संगवारी हो, हमन ह आ चुके हन। हेलो हिया, हिया। आ चुके हैं बटर रोटी, मटर पनीर और मिक्स वेज। चलो संगवारी हो, निकल गए घर के लिए। जब जाबे ना, तो जावत हे संगवारी हो माहा। ये दे, रात हो चुके हे अब। साल ओढ़े। साल ओढ़े। चल। मैं मामा मन के जाना। जा। नहीं जाना भैया। जा खेले बर। चल। लइका मन करा। बाय बोल दे, बाय। बाय या। दे, आ रे। गर्मी आ गया अब, नहीं? देख हमला, हम कुछ नहीं पहने ना, तोला देख। मैं स्वेटर पहन लिया। बाय बोल दे वो। ये देख, ये देख, ये। हिया। जाहूँ कहात मम्मी करा। बाय कहात हे। अब ला रात कन पूछबे, घर जाके बाद। बाय बोल दे। बाय। बाय। बाय का? बाय बेटी। बाय। अरे। जा। हाँ। बाय बोल दे, बाय। बाय, बाय। बेटा जा रे। रिएक्शन। एटी देख, एटी, एटी रोक देख। नौटंकी पूरा। अरे, सूजी लगाही तोला, सूजी लगाही। डॉक्टर आवत हे। डॉक्टर, हाँ, सूजी लगा दे तोला। बेटा, सूजी दे दे थोड़ा। हाँ, ऐसे दे दे, सूजी दे। ये सूजी देवा हे। तको घुम्मू घुम्मू जाहूँ कहात हे। चलो, कहाँ जाएगी हिया? घंटी बजा दे। ए हिया, घंटी बजा तो। हाँ, वेरी गुड। अब बता, हाँ। हमन एकर गाड़ी का नी निकालन संगवारी हो, अपन सोचत हो त हमन निकालथन ना त लइका मन रोथे, तेकर सेती हमन नहीं निकालन। हाँ, अब पीछू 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 घूमत रहिथे, ऐसे में चक्का में लग जाही ना, ये भी दिक्कत है। जाथे। संगवारी हो, हमन है ना बहुत दिन के बाद ऐसे टहलत हन, मतलब माहौल देखेन तेकर से। हाँ, ठंडी भी रहिस, माहौल है आज। आज लइका मन अब्बड़ खेलत हे, याद है। तो चलो हम मन खेल लेथन, घूम लेथन ऐसे कहिके। अब हिया ल भी, हिया उधर उधर कहात हे। अब थोड़ा थोड़ा ना बक्का फूटत हे, त वो ना थोड़ा बोले के कोशिश करथे, त समझ आ जाथे हमला कि वो बोलना काय चाहत हे। तो चलो ब्लॉग में बने रहो। यहाँ लइका लइका। तो संगवारी हो, अभी ना मोर मुंह में छाला हो गए हे, तो मोला कैसे पता चलिस हे मैं बतात हूँ। मोर ना लिप ह, ओठ ह अपने आप ड्राई हो गए रहिस हे, मतलब ना, ऐसे करबे तो छिला नहीं जाथे, वैसने टाइप के। तो मैं समझ के पक्का मोर शरीर में पानी कमी हो गइस हे करके, और जैसे समझ जैसे वैसे मोर में छाला हो गए। हाँ, नीचे साइड होए तो एकदम दर्द करत ना, तो दवाई लाए हूँ मैं। और बाकी आप मन ला छाला होथे त कैसे पता चलथे, कमेंट में बताओ। बल्कि ऐसे संकेत मिलथे ना। संगवारी हो, आज के ये दूसरा दिन के व्लॉग है, जेला मैं ऐड करत हव एमे, ताकि आप मन ह कंफ्यूज मत हो कि काय काय व्लॉग है ऐसे करके। तो अभी हमन ह जावत हन सब्जी खरीदे बर, बस यही पास है, तो सब्जी खरीदथन, व्लॉग में बने रहो। और हिया भी आए हे संगवारी हो, देख सकत हो, साइकिल में लाए हन हिया ला, पा नहीं सकन, हाथ पूरा दर्द कर देथे, तेकर वजह से। हाँ, मैडम जी ला देखो कैसे बैठे रहिथे। तो ये वाले करा लेबो, और वो जगह उहे बैठे सब्जी वाला। काय काय लेबो बिट्टू? नहीं पता। चला। हिया, मजा आवत हिया? कर कर चलथन संगवारी हो, हरा भाटा लेना है। संगवारी हो, हिया के मस्ती ला देख सकत हो, जगह में काम करत हो ना। ओ my God, ओला कोन बनाई हिया? दिखा, फूल बना दे हे। गंदा बच्चा, गंदा बच्चा नहीं, साफ सुथरा बच्चा। हिया, हिया, दो, मेरे को दो। ए भाई, दो, पेन को नहीं पकड़ते बेटा, बड़ी होएगी फिर पकड़ना। दे, दे, चल दे, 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 मेरे को दे, दे ना। चल, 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 चल। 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 वाह। संगवारी हो, आप मन ला मैं हा बोले रहे हूँ कि एक ठो चीज बताहूँ ऐसे करके। तो संगवारी हो, हमर घर आ चुके हे कार्ड छट्ठी के, और ना इधर इतना सारा शादी छट्ठी हे, बहुत ज़्यादा संगवारी हो। बैक टू बैक आप मन ह छट्ठी के शादी के व्लॉग देखिहा, वैसे ही अभी भी देखहू आप मन ह। तो आप मन ल बता देता हूँ कि छट्ठी के न्योता आ चुके हे राजरानी के घर से, ओकर बेटू के छट्ठी के, है ना। और वो सारिका दीदी के भी बेटा के छट्ठी हरे, एक ही दिन दोनों झन के। तो कार्ड आ चुके हे संगवारी हो। अब देखथन कि मैं ह जा पाथव कि नहीं जा पावव, है ना। और बाकी ओकर जस्ट बाद ना एक ठो शादी में जाहूँ, ओकर बाद एक ठो सगाई में जाहूँ, फिर शादी में जाहूँ। तो अभी लगातार शादी, छट्ठी, सगाई ऐसे चलते रही संगवारी हो। बाकी अभी फरवरी के कार्ड आ चुके हे, फरवरी में जगह जगह शादी ओकर ओकर। और बाकी फिर लगेच हे शादी सीजन हे तो, है ना। तो बताओ कमेंट करके जरूर से कि आप मन के घर शादी छट्ठी होवत कि नहीं, ठीक है। तो चलो आज के लिए बस इतना ही रखथव संगवारी हो व्लॉग ला, नहीं तो ज़्यादा लंबा हो जाही। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।